विदाई में जाते जाते इतना लोगन के जुटाते गईली गैला की बात कर्म में गवाला लोग कहेला कर्म प्रधान विषय करी राखा जे जस करनी विदाई तो सबका होले मास्टर, लेकिन वही मां केहू का विदाई ये ढंग से होले कि काहे मालिक इतना अत्याचार ना करे के चाहिए। आ वही मां केहू का विदाई ये ढंग से होले कि ए भगवान अबले कहां भुलाई लहला ये सारे का 6 महीना पहले ले जाए चाहता ला ई करम कहावे लाए बाबू जेकर जैसन करम होला वो ढंग से ओकर विदाई होले। पुरानीगंज की धरती से सम्मानित बड़े भाई राज 5 मिनट ओमाई के ऊपर चर्चा हो जाए। फलाने के घरे मत जाइए माई छोटी मुकी बचवा के सयान करेली। बेटा जब जिम्मेदारी लेला तब वो माई की नजर में बेटा बेटे होला छोट होला, माई की नजर में बेटा कबो पुराना होला। ए बाबू ए दुनिया में धरती पर एगो लायक बेटा होला एगो नालायक होला। लायक बेटा वो होला माई बाबू 2 बीघा बनौले हुए ओके सजो के रखले ह। आ नालायक वो होला कि बाबू 2 बीघा बनौले हुए ओके बेच के बंटी बबली में उड़ा देला। कठुआ में बंटी बबली एगो पुत होला एगो सपूत होला एगो कपूत होला। पुत होला बाबू 1 बीघा बनौले 2 बीघा बना दिहला। पुत होला आ सपूत होला कि बाबू के 2 गो बचौले हुआ। आ कपूत होला कि दूसरा के घरे जाके 4 दिन कहियो तो लिख दिया कहियो आई लो लाख के दान में देते तो के दान में देते। लेकिन मारे माई आज नहीं खू बगिया के गुलजार में चल गईलू। इतना लोग जुटल बा तोहरे विदाई में है माई करो तुहार जरूर महान बा। ई लोगन का भीड़ बता रहल बा कैसे माई बात जग में बहारी बा। माई बात जग में बहारी बा। अरे माई तू के गुना तुहारी बा। अरे माई तू के गुना तुहारी बा। और हमारे कुछ दिया गुरु बचपन से लेकर के आज तक जिनका प्यार मीनाक्षी राज को मिलता रहा है। माई बात जगी में बहारी बा। अरे माई तू के गुना तुहारी बा। अरे माई तू के गुना तुहारी बा।
सबसे सवाल बा इस शरीरिया माइये का दिहल बा बदले में माई के हम आप का दिहली जा का दे पावल जाई सर्व प्रतिज्ञा कैले रहलन माई बाबू के कांवर बना के तीरथ पर लेके चलल हो कि माई बाबू के तीरथ कराई हम बताई कि हम बेटा है माई बाबू का कर्जा उतारो सर्वन माई बाबू का कर्जा ना भर पौल ने बाबू तो आप हम माई बाबू का कर्जा ना भर पावल जाई जिंदगी बीत जाई जिंदगी समाप्त हो जाई लेकिन माई बाबू का कर्जा ना भराई उहे माई जवन माई पेटे में 3 किलो 4 किलो 5 किलो 5.5 किलो का वजन 9 महीना लेकर के ढोवे ले घरवा के सगरी काम माई करी हम खाना बनई हम भैंस के लेहना डली हम छाती कटी हम लइकवा कहीं से आई ओहो के खियई हम पति कहीं से आई हम पति के खियई हम घरवा में झाड़ू पोछा करी हम एको बार माई ना सी हम कोई मरद की अगर पेटे पर 2 गो ईटा खाली बना जाओ आओ मरद से कहा जाओ कि ये खाली 5 दिन धोवे के बाद आ काम करे के बाद 5वां दिन वो मरद के न उठ जाई न बैठ जाई एक दिन में समझ जाई वो मरद न केहू से बैठ के बतियावे लाख रह जाई न इज्जत घर जाए लाख रह जाई लेकिन बाहर माई तो माइये होली बतावल गई अरे माई के तू भेट दे आ 9 महीना रखल तू हमरे पेट दे अरे 9 महीना रखल तू हमरे पेट दे करीना ऐसा दे उधारता करीना ऐसा दे उधारता अरे माई तू उधारता करीना ऐसा दे उधारता अरे माई तू उधारता यहाँ बैठल बा दूर दूर से लोग आई बा हमरे बिने गुरु जी एक बार नजर उठा करके जरूर तकले हुई है भीड़ में सब तलौकल हुई देश मित्र हित नाम लेकिन माई ना लौकल हुई हकीकत है बाकी 13 दिन आत्मा आवेले कोनो झरोखा से बैठ के नजारा के देखे ले कौना ढंग से हमार विदाई हो रहा बाबा रे माई आपो धन्यवादी जे हमारे विनय गुरु जैसे बेटा पा करके आपो कहीं ना कहीं खुश हो जे इतना लोगन में हमार बेटा हमरे आखिरी विदाई में जुटोले बा गीत का हमारे दूसरी लाइन में कवि जी लिखल है सागर पुरस्कार अरे
सुतावे खिलावे कुल्हावे पुरान कपड़ा में से 4 गो करे टुकरिया दिन भर में 5 बेर माई धोवे। आज का जमाना हगीज के हो गई, अब कहाँ धोवे के राजा जी हगीज लेते आने का। तई राजा जी जाता न दिन भर गर्रा माटी का काम करो तो न आ सजिया का हगीज लेके आवो थो देख बोलो के गने सोना किधर है हगीज लाया हो बुझात है जैसे कि खचवा पे लेके घूमत हो 100 रुपया में 10 जोड़ी चड्डी मिलत है। भले लइकन के खजवट दिनाए हो जा 100 रुपया में 3 किलो सरफ खरीद के मेहरारू वही सरच के धोवत है। मरद किनाई का दवाई करावत करत परेशान हुआ एगो वही में पारस मड़ी मनैया लगा ले तो उलाट के जमावे कास्टिक ज्यादा उहे माई जब लाचार हो गई घर बुढ़ारी आ जाई बैठे मनवा से उठ ना जाई लइका कहे कि बाबू रे तनी एगो पेट काट के दे देते रे हमके अब चल नहीं थे जा तो लइकवा कहे कि देख अबे से लागता कि तू हम को फजियत करैबी चल चल के 4 बजे भोर पे टहल रोडे पर आ नहीं तो चल तो के देखवा दे कही होम्योपैथ का दवाई लइका चलाई जौले धीरे धीरे होम्योपैथ कवर करी तौले माई निकल जाई भाव है अरे भेड़ा की खबर ना तलू खबली यही सुखलैया तुहरा के सुखलई अचरा में ममता का दुलार का और माई की तूते हुना तुहार का अचरा में ममता का दुलार का और माई की तूते हुना तुहार का और 2 मिनट हमार गीत रह गई तीसर की लाइन पर आप लोग ध्यान दिहल जाई उहे माई जवन माई बचवा के बड़ी प्रेम से भुलवा के खियावेली गोदी में ले ली हम लेके खाना मुंह में डाले हमर लाल हमर भैया हमर सोना हमर बाबू खा लो लाल चंदा मामा के देखो यहाँ झूठो को कुकुर बिलार के बोले चंदा मामा दूर के पुआ पकावे गुड़ के अब वो चंदा मामा और सम्मानित हमारे बड़े भाई अली खान यादव पढ़ईपुर के धरती से ये सागर पुरस्कार हमारे भाई की ओर से हम भाई के पोलगी कर रहा बानी सबके पोलगी प्रणाम आशीर्वाद की अब चंदा मामा दूर के ना टूर के अब चंदा मामा घर हो गई लगे चंद्रयान चंदा पर करके साबित कैल कि चंदा मामा टूर के अब आदमी जा सकता माई भुलवा के बेटा के खियावेली हेले हेले बबुआ कुरुई में ढंगा माई एक सरुआ बपुआ लहरुआ महेंद्र गुरु माई एक सरुआ बपुआ लहरुआ भुलवई हाँ खियई हाँ खेलई हाँ लेकिन माई के जब बुढ़ारी आ जाई बुखार आई माई 2 दिन ना खाई हाँ कि सरकार जी ने पतोहिया कही मर्दा से कहो सोनू हाँ तो का कही कहो सोनू तो मर्दा कही हाँ जी बोलिए तो कहे कि 3 दिन हो गई 3 दिन से ही खाना जियान करो ताड़ी लइकवा कहे कि रहे दे नाटक करो दिया खाना बंद करो अब एक खाना बंद करियो नौटंकी करो दिया उहे माई जवन भुलवा के लइकवा के खियावे ले अब माई बीमार बिया बुखार आवता कही कि मन ना कर थले जा धो दो त लइका कही कि नाटक करते अभी नौटंकी करथिया ई जब तो के देखे ले एक नाग काटेला छोड़ जाए दे बाहर माई
लड़का को सेवा के मने कैले बिया भीज गई यहाँ लाल नमनिया हो जाई भाव बा लड़का जिम्मेदार हो जाई हम कहिला कि माई कहीं अलगे से नहीं खियाई बेटी ही बहू होती है बहू ही सास होती है तो भेदभाव कैसा लड़कवा जाई बाजारी तो चोरा के चौमीन थैलिया में लेके आई घरवा की पिछुआरे पिछुआरे मेहररुआ से कहिले आई खा के झिलिया डाल दे चुलिया में नहीं तो माई देखी तो घर गावे ढिढोरा पीटी माई से चोरी होके लगे लाए बाबू चौकी ई चाही ना माई कभी हली जीवन जिंदगी है ये हमारे गीत की आखिरी लाइन में कवि जी लिखल है आखिरी भाव में का माई का करेली कहीं झगड़ा हो जाई ऐसा रखवारी करेले बेटवा के केहू मार दई रोवन दियाई झूठो का चिल्लाई मुहवा फाड़ी एक आध गो लइकवा बड़ा जिद्दी होलो स अपने मरिया अपनिए रोवे लगिया कपड़वा फाड़ दिया स माई कही कौन करलस रे तो कही कि फलनवा माई पकड़ के बाहे घिसरौले जाई कही चल चलो करे दुआरे चल जाके माई 4 गाड़ी दई कही करे ओकरी माई से तो ही बाघ जन्मौले है तोरे लइका बाघ भइल ह एक मना का बना तो लाख दाब के चुरकी उखाड़ ले एक समझा ले जब बे होता तोर लइका हमारा लइका के मार देता सयान हो जाई लइकवा दयाती में मार होई गांव में मार होई गांव से बहरे मार होई माई पुअरवा पे चढ़ के गरिया के आई लाल का कहीं फूट जाई कट जाई माई अचरवा से पूछियो कहीं अरे हमार लाल का गईला हो लाल ऊ तो जन्म जात नंगा हुआ से झगड़ा हुआ से छाटल हम से एकदम काहे गईला है ये हमार भैया मर्द का कपार फाट गईल है खून बहत है मर्द छरियाई लिया लाठी मेहररुआ कहे कि बस बस अरे जोर है बाबा अटक मत मेहररुआ कहे कि का गईला है जाने कथुआ में मानना बारी में डेरा का गईला है मार के कपड़ा तो तुहार फाड़ दिहनो से हो राम जी जौना घरी वो हरदी कूटी तौना घरी ले गरी आई
ई भोज भल्ले बा घर में घोरियावत आई कमाए नहीं खे जा कपार फोड़ के चली आई लब तो हमके न झेले के बा खाली तो गला इनके घर से उनके घर से सुरती मांगे लेकिन माई बेटा का पेट टोवेले अरे हमार लाल तोहर पेटवा सटल हो हमर बाबू कहल लगा कि माई बेटा का पेट टोवेले आ मेहरारू मर्दे का जेब टोवेले राजा क्या हो चले के पैसा कर दिया अब मर्द धारी लाख दे खैली कोई तो कभी 150 त मेहरारू जान जाए कहीं 150 न रही गइल होई बा अपने ठीक आइल होई बा त का बची इतना अंतर होला भाई मेहरारू में भाव है आखिरी अरे क्या है देखलिए खिया से चांद के आई सब चली है आसमान के अरे आई सब चली है आसमान के वही सब अरे संग हो हमरे विनय गुरु जी का मम्मी मर तो गईली जरूर है दुनिया के छोड़ के चल तो गईली जरूर लेकिन चेहरा देखला पर ना लगे कि हमारा अम्मा ये दुनिया में नहीं थी एक बात है खराब कि हमारा अम्मा कौनो बात इशारा से न गुस्सा में न डांट के न झगड़ के ये तरीका के और होश खाली इशारा से कि हाई काम हो जाए के बहुत बढ़िया विचार रहा मेरे स्वर्गीय कोई अम्मा के आत्मा जहाँ हो शांति मिले मालिक स्वर्ग में स्थान दिया कहल जाला कि पितर पक्ष में जे जाला ओकरी खातिर द्वार खुलल होला चादर 100 रुपया अरे वही से ए बाबू वही सपना के हो रखवा